स्वागत है। हमरे मने आज फिर से एक बार उपस्थित है माल बाजार में और इस समय हमरे देख सकत ही जे हियाँ जे अनिश्चितकालीन जे भूख हड़ताल करल जाए रहे सभापति रीना बाराकर द्वारा, आज काफ़ी ज़्यादा तबीयत खराब होए कर कारण से आज हमरे के यहाँ देखले मिलक जे तबीयत काफ़ी ज़्यादा खराब हो गया। वहाँ अनशन में जे बैठ रहा से वजह से आज इमरजेंसी में आज हॉस्पिटल में शिफ्ट करल गेलक, हॉस्पिटल में एडमिट कर गेलक और बहुत सारा डुअर्स का जितना भी डुअर्स डुअर्स का जितना भी संगठन का सदस्य मन रहा है, आदिवासी समाज सेवी मन भी आज उपस्थित रहा है और एक साथ में मिल के आज जिस प्रकार से जो तबीयत खराब होते जाते हुए देखते हुए इमरजेंसी में हॉस्पिटल एडमिट कर गेलक। साथ ही साथ और का कहलाई यहाँ के समाज सेवी मने, का ई अनशन यहाँ ही खत्म होते या आने वाला दिन में ई जारी रही, इस सब विषय में हमरे बात करो। হয়েছে, পার্টি কিছু করেনি। উনি কত কমপ্লেন সবার কাছে গেছে তো, ও তো লেখছে, অলরেডি লেখছে সবার আর কাছে। অভিযুক্তকে পার্টি সরাই দিচ্ছে, হ্যাঁ? আর কেরকম উনি তো কি করে? কেরকম ওর সাপোর্টে উনি কি করছে? কেরকম একটা অভিযুক্তর সাপোর্টে পার্টির ঝান্ডা নিয়ে কেরকম মানুষ উঠছে পার্টি আর পার্টি অভিযুক্ত উনি, আর পার্টি কিরকম হতে দিচ্ছে এটা? এটা সব থেকে সিরিয়াস। পার্টিটা সিরিয়াস ম্যাটার কেন নিল না? ও এটা খুব নোংরা প্রেসিডেন্ট সেট করছে আমাদের পশ্চিম বাংলার এখানে। যদি এইরকম লোককে সরে দেবে পার্টি, আর উনি তো কতবার এটা নিয়ে কমপ্লেন করেছেন। আর যদি ভালো স্টেপ নিত, কড়া স্টেপ, একটা ডিসিপ্লিনারি কমিটি তৈরি করে পার্টিটা কড়া স্টেপ নিত, এইসব এটা অবস্থা আসতো না। এখন তো করুন অভিযুক্ত অ্যারেস্ট করার জন্য কেন ওইটা আপনারা atrocity করছেন উপরে না। এখনো কার FIR সঙ্গে করা আপনারা আছে, দাঁড়াচ্ছেন? arrest করতেছে না। হ্যাঁ? একটা অসহায় মহিলার সঙ্গে, একটা আদিবাসী মহিলার সঙ্গে না দাঁড়িয়ে আপনার কার সঙ্গে দাঁড়াচ্ছেন? আজকে পার্টি কোথায় আছে? পার্টি आ जो मुंह खोल लगे, खराब हो गेला। खराब हो गेला ओकर बाद। और चुपचाप रहता बोले, ठीक रहता। আমরা তো সরকারের বিরোধী কোনো কিছু বলতেছি না, কিন্তু होला এইরকম अब जितना सहायक रहलक महिला मन भी सही देला। एखन वुमन भी जाना था अपन अति हाकर अधिकार के जितना दबा के रहे दबा लाख। मैं जब गलती नहीं कर तो मैं झुकबू काले काले झुकबू? मैं झुक के काम करबू मन से? नाना प्रकार कर। उमन जे कहवे से के हमें माना। ऐसे अगर बिना की झुकी होला, पूरा महिला समाज झुकी। हिया सब महिला के मन ओहे नजर से देखबाई। ठीक है, हुआ जुलूस कर लाई। हमें तो जुलूस में तो मुर्दाबाद मुर्दाबाद कहला, हाँ, और जिंदाबाद करला और কি করে আমাদের এই আদিবাসীদেরকে উল্টা পুল্টা এ করে এখানে পাঠাচ্ছে। ठेला पाए जाए आदिवासी के निधि के, आदिवासी के पहवार। आदिवासी साला कौन कौन समाज जाति निधि के बहिष्कार करे के निकाला साला ऊपर साला समाज सबको बहिष्कार करा हमें। যত সংগঠন আছে, আমরা পুরো তারাইয়ার ডুয়ার্স মিলে আমরা টোটালি আমরা টোটালি রাস্তা বন্ধ করতে অবরোধ হব, বাধ্য হব। আমাদের কথাই একটাই, রিনা বাড়ার যদি কোনো অসুবিধা হয়, এখানটায় ধর্ণা বসেছে যে উদ্দেশ্য নিয়ে, সেটা যদি কোনো ওনার কিছু হয়, তাহলে কিন্তু আমরা পুরো তারাইয়া ডুয়ার্স আমরা রাস্তায় নামতে বাধ্য হব। सबके सर्वप्रथम हमारे तरफ से जय जोहार। नहीं, आज रीना बड़ाकर जे हमें इतना दिन से फेसबुक में देखत रही, तो आज हमें पूरा समाज आज हमें दीदी के जगह आली, तो दीदी से ओकर बात जाने के लिए आली, तो ओकर बात से हमें के पता चलला कि ओकर पार्टी तरफ से आप कोनो सपोर्ट न के से ले आप वो हमारे समाज के बोललक और अनशन कर जे वो मुद्दा रही के अनशन नहीं टूटी। जेहेतु ओकर शारीरिक अवस्था बहुत खराब होते होते जाते, शुगर शुगर लेवल भी ओकर फॉल डाउन होते जाते, तो डॉक्टर मन बार बार सजेस्ट करत हैं क्योंकि ट्रीटमेंट लेवे के लिए, तो ओकर अनशन जारी रही। वो जस्ट एक ट्रीटमेंट ले जात है, जितना दिन ओकर ट्रीटमेंट चली उतना दिन, लेकिन अनशन जारी है, ओकर अनशन नहीं टूटे। गौरीमन का संगठन बदले एकर से आगे जे कर्मसूची रही, का कर्मसूची, का करे चाहबे? एकर से बाद में एखन प्रशासन से तो इतना दीदी के कोनो हेल्प नहीं मिललक, तो हमें प्रशासन से एखन बात रखे के चाहिए। आगामी दिन में अगर मंगलवार तक जे 9 तारीख पड़ा थे, अगर जे ओकर कल्पित है से कि अगर उमन अरेस्ट नहीं करत हैं, तो हमारे तरफ से डुअर्स पूरा डुअर्स पूरा माल बाजार के बंद करी। हमार पूरा आदिवासी समाज आवे एकर में, एकर में तराइस कर भी आवाए, हमार पूरा डुअर्स कर पूरा आदिवासी समाजे आए के हमें मंगा दिन बहुत बड़का आंदोलन करे वाला है। हमें प्रशासन से और जितना भी अपन लीडर, पार्टी लीडर मन है, उमन के हमें कहे के चाहती, दीदी कर न्याय लगिन। वो एक महिला हो के आज अपन इज्जत के ताक पे रह के वो आज आ है हियाँ, ओकर न्याय लगिन। अगर ओकर न्याय नहीं मिली मंगलवार तक, तो मंगलवार माल बाजार पूरे बंद रही हमारा। लोगों का कर्मसूची क्या रहेगा? सबसे पहले सबको जोहार। रीना दी का जो अनशन है, वो ख़त्म नहीं हुआ है और उसका स्वास्थ्य थोड़ा ख़राब है, तो उसको हॉस्पिटल चिकित्सा का आवश्यकता है, लेकिन उसका अनशन ख़त्म नहीं हुआ है। और बहुत दुख और शर्मिंदा वाला बात है कि एक महिला एक किसी एक एलिगेशन लगाता है बउआ प्रसाद के ऊपर और उस एलिगेशन के ऊपर कोई भी कार्रवाई नहीं किया है, चाहे वो दल का हो। चाहे पुलिस और प्रशासन का है। और ये सिर्फ ये नहीं, और दंगा करने का भी माहौल का प्रयास किया कराया गया। और हम लोग चाहते हैं कि कल्प्रिट जो अक्यूज्ड है उसको जल्द से जल्द पुलिस अरेस्ट करे। और अगर उसको जल्द से जल्द अरेस्ट नहीं किया जाता है, आदिवासी समाज पूरा दुखी है और पूरा आक्रोशित है, क्योंकि आदिवासी समाज के ऊपर पिछले कुछ वर्षों से निरंतर डुअर्स और तराई में एक प्रकार का शोषण हो रहा है। बहुत सारा एट्रोसिटी केसेस हो रहा है और उसके लेके पुलिस प्रशासन कोई भी कार्रवाई नहीं कर रहा है। हमारा समाज के ऊपर एट्रोसिटी हो रहा है, महिलाओं के ऊपर शोषण होता है, अत्याचार होता है, केस भी करना मुश्किल हो जाता है और जहाँ और जो विक्टिम, जो कल्प्रिट, उसको अरेस्ट भी नहीं होता। हम लोग चाहता है कि इस केस में कल्प्रिट जो उसको अरेस्ट किया जाए, अन्यथा आदिवासी समाज आएगा, पूरा डर डुअर्स और तराई को बंद कर देगा, क्योंकि हमारे ऊपर अत्याचार का जो घड़ा है वो भर चुका है और हम लोग पूरा आक्रोशित हैं। और पूरा डुअर्स और तराई को हम लोग आने वाले दिन में अगर जल्द से जल्द बबुआ प्रसाद को अगर अरेस्ट नहीं किया गया, और बहुत सारे ऐसे केस है जिस और हम लोग के ऊपर अत्याचार और शोषण पूरा बढ़ गया है और पूरा इसको लेके पूरा हम लोग पूरा डुअर्स और तराई को हम लोग बंद कर देने वाले हैं। प्रशासन की ओर से जैसे आदिवासी उन्नयन दफ्तर के मंत्री भी हैं, आदिवासी कम्युनिटी के ही हैं और दो दो मंत्री यहाँ पे बैठे हुए हैं, एक केंद्र के मंत्री और एक राज्य के मंत्री। तो आज तक भी वो 2 दिन होने के बावजूद भी वो यहाँ पे रीना बारा जी के पास में नहीं आके खड़े हुए हैं, क्या बोलेंगे इस विषय में? ये बहुत शर्मिंदा और दुख की बात है कि आदिवासी विकास मंत्री हमारे इसी ब्लॉक का है, फिर भी उनको इतना बड़ा घट अपने दल का एक तो महिला के ऊपर इतना बड़ा शोषण और इतना बड़ा घटना का बारे जानकारी होते हुए भी एक दिन भी नहीं आया। और इसका जवाब मतलब कि लोग देगा और वो आंदोलन करके पूरा डुअर्स तराई को बंद करके आदिवासी समाज उसको जवाब देगा, जबकि उसको इस दुख का घर में एक कठिन परिस्थिति से एक आदिवासी महिला गुजर गुजर रही है, उस समय उनको उपस्थित होना बहुत ज़रूरी था। आपका नाम? आज हमें यहाँ बहुत सारा संगठन जे तराई डुअर्स कर बहुत सारा संगठन मन आज हमें यहाँ आए रही और आए के हमें यहाँ देख ली कि रीना दी अपन ऊपर जो अत्याचार हुई है सेकर लेके धरना में बैठे। आज लगा के मोटा मोटी 48 घंटा होए कला है, ओकर शरीर भी बहुत ज़्यादा खराब हो जाए। लेकिन एक ठो बात जो हमें के यहाँ के जो सबसे ज़्यादा जो दुखी के जब हमें के बात ऐसे है कि आज हमें के मालबाजार में एगो मंत्री भी आए और जे यहाँ के जो चुनल प्रतिनिधि है के से भी एगो आदिवासी है के आदिवासी मंत्री है के। हमन के जे एमएलए, एमपी मन है से मन भी आदिवासी है, लेकिन आज एगो चेयर में रहे वाला आदमी, एगो सभापति होए के बावजूद भी आज जे थाना कर आगे इतना असहाय होकर बैठ है। से हमन के आदिवासी समाज के समझ जाना चाहिए कि आदिवासी समाज कौन जगह में है और शर्म लायक चाहिए कि एगो ब्लॉक प्रेसिडेंट जे बबुआ प्रसाद जे नाम कहते हैं, ऊ ठो गोटा आदिवासी समाज के रूप रे एगो मतलब कि लांछन लगाई दे है और उकर लेके भी हमन के समाज के आदमी एखन तक भी चुपचाप आहन। हमन के जे राजनीति में जे आदमी मन आहन, हमन के समाज के आदमी मन, उमन भी चुपचाप आहन, एगो मुँह तहिक नहीं खोलते हैं। ये तो बहुत बड़का एगो शर्मनाक बात है कि और इकर लेके हमिन घोर विरोध करीला और प्रशासन से यही अनुरोध करीला कि जल्द से जल्द उके अरेस्ट करो। अगर उके अरेस्ट नहीं करत है बोले प्रशासन आने वाला दिन में आदिवासी समाज का करे सकेला तराई डुअर्स में, इके जरूर देखी। अच्छा, आदिवासी समाज कह दे रहे तो आदिवासी में से कुछ मन आहा जे मन उमन कर भी साथ में आए तो उमन कर का कहते? देखा, जे जे आदमी मने आज बबुआ प्रसाद कर मतलब कि साथ में आहन, एगो क्रिमिनल कर साथ देवत हैं, एगो बलात्कारी टाइप का आदमी मन के साथ देवत हैं, क्रिमिनल मन के साथ देवत हैं, तो उसन आदमी के जे आदिवासी आदमी मने जे साथ देवत हैं हमें कर समाज कर, लेकिन हमें उमन के हमार अपन समाज कर नहीं मानिला। हमें नहीं मानिला कि उ आदमी हमार समाज कर हो सकेला जे एगो आदिवासी महिला के ऊपर इतना अत्याचार होलक, इतना बुलिंग होलक और उकर साथ देवत है। एगो क्रिमिनल कर साथ हमार आदिवासी समाज कोनो भी देवे के नहीं सकेला और जे मन उकर साथ देवत है उमन पार्टी के दलाल है, उ दलाल मन ही है, चमचागिरी है, चाटुकारिता वाला आदमी मन है, उके उमन आदिवासी समाज के आदमी ना लगे।